जिन्हें असां हिन वक़्तु इस्लाम कोट जे ॻोठ काटण में मौजूद आहियूं, जिते सिहत खाते थर फाउंडेशन ऐं ज़िले इंतज़ामिया जी तरफ़ां मुख़्तलिफ़ बीमारियुनि जे बचाव ऐं जागृता मुहिम जे सिलसिले में मुफ़्त कैंप क़ाइमु कई वई आहे। असां DHO थरपारकर, डिप्टी कमिश्नर थरपारकर ऐं थर फाउंडेशन जी इंतज़ामिया सां ॻाल्हि ॿोल कंदासीं त हू छा था चवनि। इहो त असां थर जे ॿाहिराड़ी जे इलाइक़े में इलाज मुआलज जी सहूलियतूं ॾियूं ऐं माण्हुनि जी स्क्रीनिंग कयूं त ख़बर पवे त कहिड़ियुनि क़िस्म जूं बीमारियूं आहिनि। ट्रेंड हिन वक़्तु असांखे ख़बर पवे थी त जीअं ब्लड शुगर आहे या हाइपरटेंशन आहे, उन जा पेशेंट्स अचनि पिया, स्किन डिज़ीज़ जो अचे पियो ऐं तमामु घणी लोकल माण्हुनि हिते पार्टिसिपेशन कई आहे। ऐं हिन में असां थर फाउंडेशन, हेल्थ डिपार्टमेंट, पॉपुलेशन वेलफेयर डिपार्टमेंट, रिहेबिलिटेशन डिपार्टमेंट, PPH आहे, इन्हनि सभिनी गॾिजी हिकिड़ो इहे कोशिशि कई आहे ऐं तमामु सहूलियतूं हिते फ्री ऑफ कॉस्ट मुहैया कयूं वयूं आहिनि। ऐं इन सिलसिले खे असां न सिर्फ़ु हिते ज़िले जे ॿियनि हिसनि में बि हलाईंदासीं ताकी थर जे माण्हुनि खे सुठियूं हेल्थ जूं सहूलियतूं मुहैया करे सघजनि। हिन सां गॾु असां अवेयरनेस सेशन बि कराया आहिनि। हिते जेके असांजा डॉक्टर हज़रात आहिनि या पॉपुलेशन वेलफेयर डिपार्टमेंट वारा आहिनि, उहो औरतुनि खे ख़ासि तौर पे ॿुधाइनि पिया बर्थ स्पेसिंग ते, मेल न्यूट्रिशन ते, या जेके हुननि जा ॿिया मसाइल आहिनि उन ते। हिन जी कंटिन्यूटी में असां फॉलोअप हिकिड़ो मुकमिल सिस्टम आहे जेको DHO ऐं थर फाउंडेशन गॾिजी उन खे फॉलो कंदा। त जेकॾहिं कंहिं वधीक इलाज जी ज़रूरत आहे, कंहिं वॾी अस्पताल जी ज़रूरत आहे, हिकिड़ी छोकिरी असां ॾिठी जंहिंखे कंजेनाइटल हार्ट प्रॉब्लम हुयो, जंहिंखे असां NICVD जो सैटेलाइट सेंटर आहे असांजो थरपारकर मिठी में, होॾे मोकिलींदासीं। जेतिरी हुनखे ज़रूरत हूंदी इलाज मुआलज जी उहो असां कराईंदासीं, वधीक हुकूमत सिंध ज़िली इंतज़ामिया कराईंदी। त मक़सदु इहो आहे त असां माण्हुनि जी ज़िंदगी में आसानी आणियूं, उन्हनि जूं सुठियूं इलाज मुआलज जूं सहूलियतूं ॾियूं। जीअं अदी मैडम सबीन शाह साहिबा चयो त जेकॾहिं क्वालिटी लाइफ आहे त लाइफ आहे, अदरवाइज़ न आहे। त मां तव्हां मीडिया जे दोस्तनि खे गुज़ारिश कंदुसि त तव्हां बि अवेयरनेस ॾियो, आगाही पैदा कयो। ख़ासि तौर ते जेका असांजो पॉपुलेशन ग्रोथ रेट आहे, बर्थ स्पेसिंग आहे, जेके कमज़ोर ॿार ॼमनि था, कमज़ोर माऊं थियनि थियूं, जल्दी ॿार पैदा करण जे लाइ इहे मसाइल थियनि था असांजे थर में, उनखे हाईलाइट कयो। ऐं हुकूमत सिंध, ज़िला इंतज़ामिया, थर फाउंडेशन कमिटेड आहिनि त थर जे माण्हुनि जी ज़िंदगी असांखे बदिलाइणी आहे ऐं बदिलजी रही आहे। इलाही ऑब्वियस ऐं हिकिड़ो इलाही क्लियर विजन आहे त असांखे पंहिंजे जेके माण्हू आहिनि हिते, जेके बेनिफिशरीज़ आहिनि, हुननि खे सही माननि में ख़ुदि मुख़्तार करिणो आहे। चाहे उहो तालीम जो इदारो हुजे, चाहे उहो हेल्थ जी एरिया हुजे, चाहे हू लाइवलीहुड जी हुजे। त हेल्थ में असांजा इलाही इनिशिएटिव्स हिते असां पहिरियों खां ई वठी चुका आहियूं। मेडिकल कैंप्स बि हया आहिनि ऐं असां थर फाउंडेशन हिकिड़ी शइ ते इलाही बिलीव थी करे त असांखे डुप्लीकेशन नाहे करणी। तंहिं करे असां हाणे डिफरेंट ऑर्गेनाइजेशन सां गॾु एंड इंक्लूडिंग गवर्नमेंट ऑफ सिंध, असां उन्हनि जी मदद सां गॾु उन्हनि खे सपोर्ट था पिया कयूं ताकी स्ट्रीम लाइनिंग शयूं थियनि, डुप्लीकेशन न थिए। रिसोर्सिस जेके असां वटि ऑलरेडी लिमिटेड आहिनि, उन्हनि खे असां सुठे तरीक़े सां इस्तेमालु करे सघूं। साॻी शयूं त न कयूं, नया इक़दाम कयूं। त असां नवाज़ सोहू साहिबु जेको हिते DC थरपारकर आहे, हुन जा इलाही शुक्रगुज़ार आहियूं जो हुननि सां गॾु मिली हुननि सभिनीनि खे अलाइन कयो आहे। PPH आहे ऐं जीअं DC साहब ॿुधायो त हिते सभई जेके हेल्थ जा इदारा आहिनि डिफरेंट एरियाज़ में, न्यूट्रिशन थी वियो, वैक्सीनेशन थी वियो, हुननि सां गॾु मिली असां हिकिड़ो अहिड़ो सॉलिड कमु पिया कयूं त असां वटि डेटा बि अची वञे, असांखे ट्रेंड्स बि ख़बर पइजी वञनि ऐं असां फ्यूचर स्ट्रैटेजी बि करे सघूं बेस्ड ऑन द एक्चुअल रिज़ल्ट्स दैट वी आर गेटिंग ऑन ग्राउंड। त इन जे करे जेको थर फाउंडेशन आहे, एज़ आई सेड, बेनिफिशरीज़ ऐं जेको हिते जा मक़ामी माण्हू आहिनि, उन्हनि जी प्रायोरिटी, हुननि जी क्वालिटी लाइफ ते बिलीव करे थी ऐं सॼा इक़दाम उहो कंदी आहे जेके हिते जे माण्हुनि खे ख़ुदि मुख़्तार ऐं हुननि खे हिकिड़ो इंडिपेंडेंट, बाशऊर ऐं इज़तदार शहरी ठाहे सघे। इहो DC साहब जी डायरेक्शन ते असां लॻाई आहे त असां इहा कैंप उते लॻायूं था जिते हेल्थ फैसिलिटीज़ न आहे, सहूलियतूं न आहिनि। त इहा कैंप जेका आहे थर फाउंडेशन जे ताउन सां, पॉपुलेशन वेलफेयर डिपार्टमेंट ऐं असांजो PPH आहे, इन सभिनी जे ताउन सां इहा कैंप लॻी आहे।
इन कैंप में काफ़ी असांजियूं स्क्रीनिंग थिए थी, जेके काफ़ी पेशेंट अहिड़ा मिलिया आहिनि, डायबिटीज़ जा पेशेंट मिलिया आहिनि जेके नोन कोन हुया, त ऐं कंजनाइल हार्ट डिज़ीज़ जा पेशेंट मिलिया आहिनि। असांखे उहा सक्सेस आहे त उन्हनि पेशेंट खे असां फॉलोअप मोकिलियूं था, रेफर कयूं था, उन्हनि जो परमनेंट हिकिड़ो हल ॻोल्हे वेंदो। ऐं इहो कैंप्स थर में तमामु ज़रूरी आहे। थर हिकिड़ो वॾो इलाइक़ो आहे, हर जॻह ते हेल्थ फैसिलिटी आहे, कई ॻोठ आहिनि जिते इहे शयूं न आहिनि। इन मोबाइल कैंप जी जेको आहे तमामु घणी, हिन में रिहेबिलिटेशन डिपार्टमेंट जी असां वटि मोबाइल कैंप बि आहे, उहा बि गॾु आहे। त इहा इन कैंपनि जी वॾी ज़रूरत आहे। असां डी साहब जे डायरेक्शन में ऐं जेके बि असांजूं जेके कोऑर्डिनेशन में ॿिया आहिनि, थर फाउंडेशन, PPH आहे, इन्हनि जे ताउन सां असां फ्यूचर में बि अहिड़ियूं कैंप्स ऐं इहो थर में लॻाईंदासीं। छो थर जे माण्हुनि खे ज़रूरत आहे, थर जे माण्हुनि खे तमामु घणी इन्हनि शयुनि जी ज़रूरत आहे। छो त हिते काफ़ी जी ॿारनि जी डेथ आहे, उनजो सबबु छा आहे, न्यूट्रिशन जा मसइला आहिनि, मेल न्यूट्रिशन आहे, बर्थ स्पेसिंग आहे, जी पॉपुलेशन डिपार्टमेंट तमामु घणी ज़रूरत आहे, अवेयरनेस जी तमामु घणी ज़रूरत आहे। सो असां फ्यूचर में बि इहे प्रोग्राम खे कंटिन्यू कंदासीं। माण्हुनि खे स्क्रीनिंग करे सघूं जेके असां वटि नथा अची सघनि, ऐं उन में असां बुनियादी सहूलियतूं ॾींदा आहिनि। उन में गायनाकोलॉजिस्ट आहिनि, फीमेल मेडिकल ऑफिसर्स आहिनि, एंटीनेटल केयर, पोस्टनेटल केयर, फैमिली प्लानिंग, बर्थ स्पेसिंग, ऐं इन सां गॾु असां EPI खे फोकस कयो आहे, न्यूट्रिशन खे फोकस कयो आहे, त असां इन्हनि स्क्रीनिंग जे बेसिस ते वरी असां रिपीटेड इन्हनि खे फॉलोअप्स कराए सघूं। उते फॉलोअप जे लाइ असां वटि गोराणो क्लिनिक मौजूदु आहे, जिते असांजी फीमेल मेडिकल ऑफिसर वेहे थी। इन सां गॾोगॾु असांजूं जेके मोबाइल क्लिनिक्स आहिनि, असां उहे रिपीटेड वीकली बाय वीकली बेसिस ते मोकिलींदासीं, त इन्हनि माण्हुनि जो मुकमल इलाज थी सघे। जिन्हनि डिप्टी कमिश्नर थर पारकर, DHO थर पारकर ऐं थर फाउंडेशन जी इंतिज़ामिया ऐं डॉक्टरनि जी तव्हां ॻाल्हि ॿोल ॿुधी। ख़ासि करे जेका कैंप क़ाइमु कई वई आहे, उन में औरतुनि में ज़नानी जेके बीमारियूं आहिनि, उन सां गॾोगॾु ॿाहिरि जे जेके ॻोठ आहिनि जिते सिहत जूं सहूलियतूं मौजूदु न आहिनि, उन हवाले सां जेके क़ाइमु कयल कैंप आई, उन में 1000 जे लॻभॻि मरीज़नि जो इलाजु कयो आहे। उन्हनि खे मुफ़्त दवाऊं पिणु ॾिनियूं आहिनि। डिप्टी कमिश्नर थर पारकर ऐं DHO थर पारकर जो चवणु आहे त थर पारकर जा परे परे वारा जेके इलाइक़ा आहिनि, उन्हनि में ही वधीक जेके कैंप्स आहिनि उहे क़ाइमु कयूं वेंदियूं, ऐं जिते जिते माण्हुनि खे सिहत जूं सहूलियतूं नथियूं मिलनि, उते वञी कैंपूं क़ाइमु करण सां गॾोगॾु उन माण्हुनि खे सिहत जूं सहूलियतूं ॾियण सां गॾोगॾु उन्हनि में जेका जागरूकता मुहिम आहे उहा बि हलाई वेंदी। गाज़ी बजीर, अवामी आवाज़ TV न्यूज़, गोठ काटन। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.bk।